ओं नमो भगवते वासुदेवाय नमो। नमस्कार बंधुगण आपण मानक आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज आम जाना 29 और 30 तारीखर राशिफल विषय कि ए दुई दिन आपणकर किपरि कटिबो, केउ प्रकार रे दुई दिन को आपण प्लानिंग करिवे, केउ सब जिनिस रे आपणको सावधानता अवलंबन करबा को पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहइबो, कैरियर किपरि रहिबो, बिजनेस किपरि रहिबो, व्यापार किपरि रहिबो एवं स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन आमे आपण मानकु ए भिडियो रे डिटेल्स रे देबा पई जाउछु। आ भिडियो शेष रे आमे आपण मानकु किछि उपाय विषय रे मध्ये कहबू, जहा द्वारा आपण नुआ नुआ भिडियो रो नोटिफिकेशन को सर्वप्रथमे पाई परिबे। तो डेरी न करी आसंतु आमे जानिबा कि आपणको पई किपरि रहइबो आगामी ए दुई दिन रो स्थिति को आपण किपरि भाबरे प्लानिंग करिवे, केउ सब जिनिस रे आपणको प्रकृति रे लाभ मिलिबो, केउठी आपणको क्षतिर सामना करबा को पड़िबो, सबु किछि पूरा डिटेल्स रे कहबी। वीडियो बहुत गुरुत्वपूर्ण, तेणु लास्ट जाए देखंतु। आउ जदि चैनल रे नुआ आछंती तो चैनल को सब्सक्राइब करिनेबा सह पाखरे आसुतुवा बेल आइकन को मध्ये क्लिक करंतु, जहा द्वारा नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपणको सर्वप्रथमे मिलिबो। जदि कहबा ए दुई दिन विषय रे तो सर्वप्रथमे कहबा कि ए दिन रे आपणको पई कोन सतरे पॉजिटिव रहिबा पई जाउची। जदि विशेष भाबरे कहबा कि फ्रेंड्स ए दिन रे आपणकर उच्च स्तरीय अधिकारी सह संबंध बहुत भल हवा कारण बहुत भल पोजिशन आपको प्राप्त हेबार संभावना बनुची। बहुत भल धन लाभ प्राप्त हेबार मध्य आपणको पई विशेष संभावना बनुची। जदि आपण कौनसी काम करूछंती तो सेथिरे आपणको बहुत भल सफलता मध्य प्राप्त हेबो। एहा सहित जदि विशेष भाबरे कहबा आपणको ए दिन रे किछि नुआ अवसर मध्य मिलिबो। आउ से अवसर को नहीं आपण निज सपक्ष रे कहबा पई आपणको पाखरे पूरा ऊर्जा आउ सहन शक्ति मध्य रहिबो। ए दिन रे आपण जो भी किछि कार्य रे हाथ देबे सेथिरे आपणको विशेष भाबरे सफलता मिलिबो। आउ सुचारू रूप रे आपण से सबु रे सबु कार्य को बहुत ही आसानी रे मध्य बनै नेबे, जहा द्वारा आपणकर आर्थिक स्थिति बहुत भल हेबार संभावना मध्य बनुची। ए दिन रे आर्थिक लाभ पाई करा जाइथिबा प्रयास आपणकर सफल हेबो। ता सहित जदि कहबा आपण आपणकर ज्ञान को बढ़ेबा और लोकंक सह निजर विचार बांटिबारे आपण इच्छा प्रकाश करिवे। आपण जणे आउ जनक जरूरत को ध्यान रे रखी कि सामान्य ठारू अधिक विचारशील नजर आसीबे। परिवार जनक ठारू सहाय्य सहयोग पाइबार आपणक इच्छा आपणको सहयोग प्राप्ति पई प्रेरित करिवो। ता सहित भविष्यत पई योजना मध्य आपण बनाई पारंती, जहा आगो को जेकी आपणक पई काफी शुभ फल देई रहिबो। सत्ता सहित जड़ित लोकंकर भल संबंध मध्य बनी जीवो। धार्मिक एवं आध्यात्मिक कार्य रे आपणकर रुचि बढ़िबो। कारोबार रे बहुत भल लाभ मध्य आपण कमाई पारंती। प्रस्तुत करा जाइथिबा धनर फल आपणको मिलिबो। भाबी चिंती काम करंतु, अनुभवी लोकंकर परामर्श आदि अवश्य नियंतु, एहा आपणको पई फायदाबान रहिबो। आसंतु जानिबा ए दिन रे आपणको पई कोन नेगेटिव रहिबो। ए दिन रे गाड़ी एवं घरर किछि नुआ जिनिस आनिबा पई आपणकर टिके बाधा विघ्न आसी पारे। जदि आपण चाकरी करूथांती तो कैरियर को नहीं उत्थान पतनर स्थिति मध्य आपणको विशेष भाबरे देखिबा को मिलिबो, किंतु प्रयास करिबा द्वारा बहुत भल लाभ प्राप्तिर मध्य संभावना ए दिन रे बनु अछि। एहा सहित जदि आमे आपणको कहबू आपणको आपणको पारिवारिक सुख रे किछि कमी तो देखिबा को मिलिबो। ता सहित से सबु समस्या कारणरू विशेष भाबरे आपणकर मानसिक चिंता मध्य बढ़ी पारे, जहार विपरीत प्रभाव आपणको शरीर उपरे पड़िबो। शत्रु माने मध्य आपणको उपरे भारी हेबे। कौनसी प्रकारर विवाद जदि चालुथला तो सावधान हुंतु। जदि कौनसी प्रकारर कोर्ट मकद्दमा बा प्रॉपर्टी संबंधित कौनसी विवाद चालुथला तो अधिक प्रयास आदु करंतु नाही, अन्यथा स्थिति विपरीत दिगरे जाई पारे। एहा सहित चिंता और टेंशन रु दूरी की रुहंतु। ए समय एमिति किछि घटना घटिबो जहा द्वारा आपणको पई स्थिति टिके मुश्किल होई जिवो। आपण सबु भूल ठारू दूरेई रुहंतु। आ पुणी थरे ताको करिबा ठारू दूरेई रुहंतु। समयर प्राथमिकता को दियंतु। कौनसी अपॉइंटमेंट बा अन्य कौनसी जिनिस हजिबार मध्य विशेष आशंका रहिछि। केते सारा कारणरू घर परिवार रे आपणकर प्रॉब्लम हेबो। नकारात्मक विचाररू बंचिकी रुहंतु, अन्यथा परिवार रे कଳି झगड़ा हेबार संभावना रहिछि। अधिक परिश्रम द्वारा शारीरिक मानसिक रूप रे थकापन अनुभव करिवे। एहार प्रभाव वैवाहिक जीवन उपरे पड़िबो। आसंतु जानिबा ए दिन रे आपण समस्तंकर प्रेम जीवन किपरि रहिबो। प्रेम जीवन रे आपण आनंद उठाइबे। जदि आपण काहाकू प्रेम करूछंती तो ए समय रे तांको प्रपोज करि परिबे।
ପ୍ରେମୀ ପ୍ରେମିକାଙ୍କ ଆପୋଷିକ ସାମଞ୍ଜସ୍ୟ ମଧୁର ହେବାର ମଧ୍ୟ ନଜର ଆସୁଛି। ତା ସହିତ ପ୍ରେମ ମହବତ ମାମଲାରେ ଯଦି କହିବା, ପ୍ରେସର ବନେଇବା ପାଇଁ ଆପଣ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯଦି ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ବାଦବିବାଦ ଚାଲୁଛି ତ ତାକୁ ସୁଲଝେଇବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। ଯଦି ନୂଆ ରିଲେସନସିପ୍ ଅଛି ତ ସେଥିରେ କୌଣସି ତରତର ହୋଇକି ଆପଣ ନିର୍ଣ୍ଣୟ ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଏ ଦିନରେ ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧିରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆସିପାରେ, କିନ୍ତୁ କଠିନ ପରିଶ୍ରମ ଦ୍ୱାରା କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ ଆଉ ଧନ ଲାଭର ଭଲ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନୁଛି। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ କାମର ଅଧିକତା ରହିବା କାରଣରୁ ଶାରୀରିକ ଓ ମାନସିକ ରୂପରେ ଥକାପଣ ମଧ୍ୟ ଆପଣ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି। କୋର୍ଟ କଚେରୀ ସମ୍ବନ୍ଧିତ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଭଲ ଖୁସି ଖବର ମଧ୍ୟ ଏ ଦିନରେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ବର୍ଗଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଚାକିରି କରୁଥିବା ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସମୟ କାଫି ମିଳାଜୁଲା ରହିବ। ତା ସହିତ ଏ ଦିନ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିକୁ ମଜବୁତ ବନେଇବାରେ କାଫି ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଆଉ ଆପଣ ପାରିବାରିକ ସମ୍ପଦ ପ୍ରାପ୍ତ କରିବାରେ ସଫଳ ନଜର ମଧ୍ୟ ଆସିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କାଫି ଖୁସିର ଅନୁଭବ ମଧ୍ୟ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟପେୟ ଉପରେ ବିଶେଷ ରୂପରେ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆପଣଙ୍କୁ ଏହା ସୁନିଶ୍ଚିତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ କି ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ଭୁଲ ବୁଝାମଣା ଆଦୌ କରିବାର ନାହିଁ। ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଶରୀର ମାମଲାରେ ମିଲାଜୁଲା ପରିଣାମ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତା ସହିତ ମଧ୍ୟାହ୍ନ ପରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଗିଡ଼ି ମଧ୍ୟ ଯାଇପାରେ। ବାହନ ଚଲେଇବା ସମୟରେ ସାବଧାନ ବନେଇକି ରୁହନ୍ତୁ। ନିଜର ଭୋଜନ ସାମଗ୍ରୀ ଉପରେ ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ରୂପରେ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ସମୟ ବାହାର କରି ନିଜ ପାଇଁ ପ୍ରତିଦିନ ନିୟମିତ ରୂପରେ ଏକ୍ସରସାଇଜ କରନ୍ତୁ। ତେବେ ଆପଣ ନିଜକୁ ସୁସ୍ଥ ବନେଇବାରେ ସଫଳ ନଜର ଆସିବେ। ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ କରିବା ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ମଧ୍ୟ ଆପଣ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଯଦି ଉପାୟ ବିଷୟରେ କହିବା, ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି ବିଶେଷ ଭାବରେ କରିସାରିବା ପରେ ଗୋଟେ ସୂତାରେ 4ଟି ଲଙ୍କା ବାନ୍ଧନ୍ତୁ ଓ ତା ଉପରେ ଗୋଟେ ଲେମ୍ବୁ ବାନ୍ଧିକି ଆପଣ ତାକୁ ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରରେ ଟାଙ୍ଗି ଦିଅନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଘରର ସବୁ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ବିନାଶ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଓ ଜୀବନର ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତିରେ ଆପଣ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ବଢ଼ିଯିବେ। ତା ସହିତ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଯଦି କିଛି ଟିପ୍ସ ବିଷୟରେ କହିବା, ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ଘରୁ ବାହାରକୁ ଯାତ୍ରା କରୁଥିଲେ ମଥାରେ ଚନ୍ଦନ ଟିକା ବା କେଶରର ତିଳକ ଲଗାନ୍ତୁ। ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ସର୍ବପ୍ରଥମେ ତ ଆପଣ ଆପଣଙ୍କ କ୍ରୋଧ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖନ୍ତୁ, କାରଣ ଯେମିତି ମୁଁ ସବୁ ଭିଡ଼ିଓରେ କୁହେ ଆପଣଙ୍କୁ କି କ୍ରୋଧ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖିଲେ ଆପଣଙ୍କୁ କେହି ବି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ହରାଇପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଏ କଥାର ତ ବିଶେଷ ଭାବରେ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ମୋର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ପ୍ଲିଜ୍ ଲାଇକ୍ କରିବେ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନେବା ସହ ପାଖରେ ଆସୁଥିବା ବେଲ୍ ଆଇକନକୁ ମଧ୍ୟ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।